कृष्ण कन्हैया ताता थैया राधे राधे राधे। काकी इलासाराम की तमासाराम ई कौन साधना? अबोध बालक, ई नृत्य साधना हो। बाबा क्षमा करी, लइका बड़ा कष्ट में बा। एकरा माथे के लकीर बता रहल बा। जैया ई शादी कर ली एकर सगरे कष्ट नष्ट हो जाई। अर्धनारी के रूहानी ताकत बसंती में असर करता की ना? अरे बाबा हमरा घर में एगो बेवड़ा बा, सब काम गड़बड़ कर देले बा। बसंती वाला दवा हमरा बाबूजी के पिया देले बा, वो पूरा शीशी। डिंग डोंग डिंग डोंग डिंग डोंग डिंग डोंग डिंग डोंग डिंग डोंग। सत्यानाश! का भाई ऊ कबो भी केहू के भी रेप कर सकेनी। बाबा बाबा कौनो तो चमत्कार करी, हमरा बाबूजी की रेप करे से बचा ली। अबोध बालक, जड़ी बूटी के असर खत्म करे के खातिर हमरा के मंत्र फूके के पड़ी। तब पढ़ी फूकी ना कुछ करी। ए बुढ़िया, गेट आउट, गेट आउट। जातानी करो जैसन कहतानी बाबा वैसने करो। बालक, हाँ बोली। कपड़ा उतारा बालक। कपड़ा वहाँ से उतारा, यहाँ बैठ जाओ। ये कौन साधना कराइए भाई? जी बाबा। आबरा के डाबरा माया के जाल, आबड़ा के डाबड़ा माया के जाल। बाबू हमार खोजे तारे कोरा माल। ई कौन मंत्र है? बाबू हमार खोजा तारे कोरा माल। बाबू के छूट जाए भोग सुखंतम, बाबू के छूट जाए भोग सुखंतम। तरर पम पम तरर पम पम तरर पम पम तरर पम पम। बच्चा, हाँ बिना भोग के जोग न जागेला। साधना तोरा साधना का मुंह मारी रे। रुक, साधना साधना खत्म ना भइल। साधना